पर तव्हां खे आलमन जो कदर कोन्हे, तव्हां खे इल्म जी ख़बर ई कान्हे। पीर को अची वञे न सही सब उभा, ऐं भली पोइ पीर जाहिल हुजे, भली पीर खे क़ुरान पढ़णो न अचे, भली उनखे न अरबी अचे न फारसी अचे। मुंहिंजा दोस्त हुनखे न शरीयत जे मसइले जी ख़बर न क़ुरान जी ख़बर, पर पीर जो हुन ते लक़ब आहे, पीर साहब, पीर साहब। सॼी ख़ल्क़ बि पीर आयो। अल्लाह जे हबीब ईअं कोन चयो आहे त पीर मुंहिंजा वारस आहिनि, रसूलुल्लाह फरमायो आहे आलिम मुंहिंजा वारस आहिनि। ॾुखी त कान थी लॻेव न, जंहिंखे ॾुखी लॻे सो हथ मथे करे। नबी करीम छा फरमायो त पीर मुंहिंजा वारस न आहिनि। केर वारस आहिनि? आलिम वारस आहिनि। अॼुकल्ह आलिमन खे स्टेज ते नथो वेहारियो वञे। पीर वेठो, उनजा जेके टरड़ा ख़लीफ़ा हूंदा न, टरड़ा उहे मोलुनि खे धिका ॾेई हेठि लाहींदा। साईं वेठो आहे, तूं वरी हेठि लह। उहे भतखोर जेके पीरनि जे पुठियां सड़बी मानी जे लाइ रुकंदा वधनि, उहे आलमन खे धिका ॾियनि, गॾु न वेहण ॾियनि। साईं वेठो आहे, तूं छो थो वेहे? अड़े मुस्तफ़ा जी ज़ात कुर्बान वञा, मुंहिंजो हबीब अबू हुरैरे जहिड़े शागिर्द खे गॾु वेहारे, मुंहिंजा दोस्तो हज़रत अब्दुल्ला बिन सलाम खे गॾु वेहारे। महबूब मोहम्मद करीम सारी ज़िंदगी पंहिंजे सहाबा किराम खे गॾु वेहारींदा हुआ। एतिरे क़दुरु हदीस पाक में ईंदो आहे, अणवाक़िफ़ माण्हू जंहिंजो हुज़ूर ॾिठल कोन हूंदा हुआ, ॿाहिरां ईंदो हो, हुज़ूर ईअं पंहिंजे असहाबनि में घुल मिल थिया, गॾु थिया वेठा हूंदा हुआ, जो न ॿाहिरे माण्हूअ खे पुछणो पवंदो हो त मुहम्मद केरु कहिड़ो आहे। इम्तियाज़ी शान सां निरालो थी वेहण, जुदारो थी वेहण, मथे थी वेहण हुज़ूर पसंद ई कोन कंदा हुआ। नबी करीम जी ज़ात पंहिंजे सहाबनि सां ईअं घुलिजी मुलिजी वेहंदा हुआ। ऐं हुज़ूर करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात, मुंहिंजा दोस्तो इहो सबक़ ॾिनो आहे असांखे त मुंहिंजा वारस पीर कोन्हनि, मुंहिंजा वारस आलिम अथव। ऐं मुसीबत वरी अहिड़ी आहे जो किथे बि कंहिं जलसे में न कंहिं मौलवी आयत पढ़ी हेॾे आयो, अला इन्ना औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। इन जी माना छा आहे? खबरदार, जेके अल्लाह जा वली आहिनि न, वली ला खौफुन अलैहिम, उन ते को खौफ कोन्हे, वला हुम यहज़नून, क़यामत में गमगीन कोन थींदा। अल्लाह से इहा वलियन जे लाइ आयत नाज़िल कई। मौलवी पढ़ंदो, अला इन्ना औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। त जेको पीर वेठो हूंदो सो हीअं यकदम तैयार थींदो त इहा आयत मुंहिंजे लाइ नथी आहे। अला इन्ना औलिया अल्लाह आयत पढ़ी, पीर उभो, इहा आयत मुंहिंजे लाइ आहे। पीर भी शय आ, वली भी शय आ। चओ सुभान अल्लाह। पीर खोड़, वली को चओ सुभान अल्लाह। ऐं इहो बि तव्हांखे ॿुधायां त वली जाहिल न थींदो अथव। चओ सुभान अल्लाह, ॾाढे चओ सुभान अल्लाह। पीर त मां बि थी सघां थो, 4 मुरीद मां भी करे सघां थो, मुंहिंजा दोस्त 2-3 ख़लीफ़ा मां भी ठाहे सघां थो, पर मुंहिंजा दोस्त पीर थियणु सवलो आहे, वली थियणु सवलो कोन्हे को। पीर माण्हू पाण थींदो आहे, वली ख़ुदा बणाईंदो आहे। अल्लाह साईं जा जेके बि अॻियां वली हा, ख़ुदा जो कसम आहे, हे साईं तव्हांजो वली पाड़े में वेठो आहियां, मां कसम खणी थो ॻाल्हि कयां, अॻियां जेके बि ख़ुदा जा वली हा, को बि जाहिल कोन हो, सभु आलिम बि हा त वली बि हा। हज़रत सुल्तान बाहू रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, इल्म बिना फ़क़्र कमावे का
काफर थी मरे दीवाना हो। चेतो तो हुजेस इल्म कोन, इल्म खां खाली आ, इल्म खां आरी आ। न फिक़ह जी ख़बर, न शरह जी ख़बर, न तफ़सीर जी ख़बर, न हदीस जो पतो, न अरबी खां वाक़िफ़, न सर्फ़ नहव खां वाक़िफ़, न इल्म उसूल खां वाक़िफ़, न उसूल हदीस खां वाक़िफ़। इल्म आहे सी कोन, बस इए पीर थो सदाए ऐं पीरी थो हलाए। सुल्तान बाहू तो फरमाए इहो मरंदो त काफ़र थी मरंदो, जाहिल थी मरंदो। इन्हीअ जे करे जो हुनखे इल्म हूंदो कोन, पोइ जॾहिं इल्म न हूंदो त हिक जी ॿी ॿुधाईंदो। अबा जंहिंजा न 500 मुरीद हुजनि ऐं पीर साहिब वेठो हुजे ऐं उन पीर खां को माण्हू मसइलो पुछे, साईं मुर्शिद मसइलो त ॿुधाए। हाणे जे 500 माण्हुनि जे रूबरू नथो ॿुधाए त पीर जी बेइज़ती। अबा जागो था, नथो ॿुधाए त पीर जी। हल हेतिरो वॾो पीर नाले वारो, हेतिरा माण्हू ॾिसनि था मसइलो नथो अचेसि, पोइ छा कंदो पीर? पोइ पीर हणंदो धुको, मिड़ई ॿुधायां। पोइ ॿुधाईंदो वरी छा? काॾे मुंहुं मरियम जो, काॾे टंडरो हलाए। यार हूंदी हिकिड़ी ॻाल्हि त कंदो वरी ॿी ॻाल्हि, पाण बि